आज हमन ह आरंग के धर्म नगरी, जेन आरंग ला मंदिरों के शहर कहे जाथे, वो धर्म नगरी में आज बैठे हुए हन और यहाँ सुंदर और पंचमुखी महादेव के जगह स्थल में बैठे हन। आज आरंग खड़ के जतका भी सेनानी भाई हे, सब सकलाइस हे और आज बैठका में संगठन विस्तार के बारे में चर्चा होइस हे और सब कसम खाइन, किरिया खाइन कि हमर संगठन ला आरंग में बढ़ाना हे और गांव-गांव में छत्तीसगढ़िया क्रांति सेना के जेन बूता ला पहुंचाना हे और छत्तीसगढ़िया क्रांति सेना के संगे संग जोहार छत्तीसगढ़ पार्टी के विषय में घलो चर्चा होइस हे कि आने वाला 2025-2028 के चुनाव में हमर गांव-गांव में पदाधिकारी मन ह पंच बनही, सरपंच बनही, जिला बनही, जनपद बनही, विधायक बनही अउ अपन आप में मजबूत होही। और जेन रोजगार के बात हे, शिक्षा के बात हे, स्वास्थ्य के बात हे, ये सब विषय में चर्चा होइस हे। आज आरंग के बैठका में हमर भाई सेनानी मन ह सकलाए रहिस हे। जोहार छत्तीसगढ़।